Annika, happy birthday to you. नहीं? ओ मेरा बेटा, क्या हो गया? किसका बर्थडे आज? हैप्पी बर्थडे अन्ना। ये One, two. हैप्पी बर्थडे टू यू। हे गाइस, वेलकम बैक टू माय चैनल। आज है अनीका का बर्थडे और अनीका हो रही है 2 साल की। हमारा प्लान तो कुछ और था बट यहाँ लॉकडाउन लग गया है और लॉकडाउन की वजह से हम कहीं नहीं जा सकते। सो घर में ही सेलिब्रेशन कर रहे हैं। सो आप सब इनवाइटेड हैं छोटी सी डॉल के बर्थडे में। आप बर्थडे के हिसाब से ज्यादा तैयार नहीं हो गए हैं? ये क्या कर रहे हो आप मेरे सामान के साथ हैं बेटी? अनिका, आप बर्थडे के हिसाब से बेटा ज्यादा तैयार हो गए। ओहो, वॉच, क्या बात है। और मम्मा का सेट। हे भगवान, लड़की। हैप्पी बर्थडे अनीका। अनीका, ये केक आ गया। इसको पता है। ओह वाओ, वाओ, 2 duckies। वाओ। No. दूर क्वैक क्वैक तो ठीक है अभी। Quack quack. And how does ducky says? Quack quack. और नहीं अभी नहीं। ले जा इसको फ्रिज में ही रख। बेटा अभी काटेंगे, अभी काट करेंगे। मेरे बेटे के लिए केक ले आओ। चलो 1, 2, 3 फूक तो मारो। ओहो, हैप्पी बर्थडे। हो जाएगा वाले भी। ये चलो ये लो, इतने दिनों से प्रैक्टिस करी है, जैसे मर्जी काट दो। ये डकी को उठाएगी। ये पहले वाओ, सो पार्टी इज ओवर, लेकिन अनीका के गिफ्ट्स ओपन करने की बारी आ गई। ये हाँ, चूयू किसका है ये? चलो खोले। अच्छा, जूस भी पीते रहिए मैडम। खोलो, करो ओपन। वाओ, 1, 2। ओह वाह, कितना प्यारा गिफ्ट है, क्या बात है। मैडम चल, अब नेक्स्ट ओपन करें। नेक्स्ट
अच्छा चलो ये वाओ, ये किसका गिफ्ट है? ओ अनिका, ये किसके कपड़े हैं? ओके, नाउ आर यू रेडी? रेडी फॉर द नेक्स्ट? पजल है। वाओ अच्छा, ये बन के फिर ऐसा हो जाएगा। नेक्स्ट, वाओ डॉल। ओह वाओ, थैंक यू बोल दो, थैंक यू। अच्छा मम्मा खोल दे। और पापा आपको मेरी भाभी और चॉकलेट जो कि आपको अभी नहीं मिलेगी। नो नो, छुपा दो छुपा दो। वाओ happy? Annika, are you happy? डॉल का है अन्ना, अनिका आपकी डॉल का है। ओ देखो, वाओ, ये कितने अच्छे स्टैंड पे बिठाया हुआ। तो आप देख सकते हैं कितना खुश है अनिका। ओ ये आप देख सकते हैं अनिका कितने मुझे बोलने तो दे। अनिका इतनी खुश है अपने टॉयज को देख के, अपने गिफ्ट्स को देखकर। हाँ, सो अब हम एंजॉय करेंगे और थैंक यू फॉर वॉचिंग, थैंक यू फॉर योर लवली विशेस एंड जल्दी ही मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। बाय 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 बाय, फ्लाइंग किस। बाय बाय।